महबूब मुस्तफा करीम सैयद फरमायो मेराज वारी रात मां मोहम्मद करीम के एड़ा भी मानू देखारा व्या जंहिंजा पेर मथे बदला मुंडी हेठ लड़के पई अब ऊंधो टंग जनो सोलो खोड़ ॾिठा से ॿार पाण खे शींहं सॾाईंदा मुड़ुस माण्हू सॾाईंदा पर छड़ो थाने में 2 मिंट ऊंधा टंगिया अचे सॼे दुनिया जो चोरी मां कई अरे ॿार ड्राणा ॿार सिगरेट जा धुआं हणी पियो हुजे ॿार ॻाल्हियूं ॿियूं अंदरि ऊंधो टंगजणु ॾुखियो आहे त दुनिया जो पर अल्लाह जो अज़ाब त महबूब फरमायो मां पुछा कमिन जो गुनाह कहिड़ो आहे हिननि जी ग़लती कहिड़ी आहे शोर खे ऊंधो टंगियो वियो आहे जवाब मिलियो महबूब तुंहिंजा उम्मती थी पर इहे दुनिया में पीउ माउ खे गारियूं ॾींदा हुआ छा ॾींदा हुआ जवानीअ ते नाज़ पैसे ते नाज़ मस्ती अबे पोड़े खे पियो पोइ गारियूं ॾे अम्मा जीजल के पयो पो गारियों दे जय अपेन के पाले ताते जवान क्यों अम्मा जेन के पाले ताते जवान कयो जय ओ जागा कयो अम्मा जे ओ जागे जो भी कदर न वट न रहो अबे जे पगर जो न वट कदर न रहो अल्लाह अकबर ओ नौजवान ओ जन्नत कमाई धवत अबे अम्मा जे कदमन में अल्लाह जन्नत रखिया नबी से फरमाया जे मथो अबू अम्मा राज़िया न रब वट उन जा अमल भी कबूल पौदा अबू अम्मा राज़ी न थस केडा भी नेकी वाला कम करे रब कबूल न कंदो तुझा उमरा भी कम जा नथी तुझा हज भी कम जा नथी तुझा वाल जलसा मस्जिद मदरसा ठाराइण कम जा नथी कम जा तॾहिं थींदई जॾहिं तुझे मथो अबू अम्मा राज़ी आहे कॾहिं सोचियो आहे त असांजो पीउ माउ खे रंजाईंदा आहियूं गाड़ी ॾींदा आहियूं जेकॾहिं पीउ माउ अखियुनि मां ॻोड़ा वाहे करे बददुआ ॾे त को बचाईंदो लिखियो पियो आहे अबे अम्मा लिखियो पियो अल्लाह जे नबियनि खां बाद में जंहिंजी जल्दी दुआ क़बूल थींदी आहे उहो अबो आहे बि अम्मा आहे आलमनि खां दुआ घुराईंदा आहियूं मुर्शिद खां घुराईंदा आहियूं पर मां चवां थो हिन समूह खां वधीक दुआ अबे अम्मा जी ओ नौजवान हो जेकॾहिं सुबुह जे टाइम ते पंहिंजे घरों निकिरो अबे को पंहिंजी पुठी ठपराए वेंदा कयो अम्मा को पंहिंजी पुठी ठपराए वेंदा कयो अबे अम्मा के दुआ जे लाइ चवंदा कयो अबे अम्मा जी दुआ थी त अल्लाह तोखे कोई दुख वेझो न आणींदो पर जेकॾहिं पीउ माउ खे गारियूं ॾेई निकिरंदे पीउ माउ जी बेइज़ती करे निकिरंदे पीउ माउ खे घटि वधि ॻाल्हाए निकिरंदे पोइ यार ख़ौफ़ आहे मतां तुंहिंजो ईमान ते मौत ई न थिए मतां पोयों कोड़ो रोई रब खे इहे लफ़्ज़ न चवे रब मुंहिंजे पुट खे तबाह मतां पोयों अम्मा रोई के बददुआ जा लफ़्ज़ न चई त पोइ कुझु बि न हुज़ूर फरमायो जेते अबू अम्मा राज़ी तेते अल्लाह राज़ी जेते अबू अम्मा नाराज़ तेते अल्लाह नाराज़ घर वारी जे करे अम्मा खे रोआरबो बच्चन जे करे अबे खे रोआरबो जंहिं अबे तोखे टीच खां वठी करे हलण सेखारियो अॼु उनजी बेइज़ती थो करे जे अबे तोखे खणी करे कुलनि ते घुमायो जे अम्मा जी जल तोखे झोल में नंढा करायूं उहे झोला तोखो विसरी वयूं उहे कुल्हा तोखो विसरी विया अॼु वाइदो कर कॾहिं बि पीउ माउ जे मां साम्हूं न थींदो हा हे हथड़ा पीउ माउ जा दुआउनि जा दर थी जहिड़ी दिल दर्द सां पीउ माउ दुआ घुरंदो ॿियो कोई बि दर्द सां अहिड़ी दुआ ज़ाल जो सौदो घटि थींदई सत सुरियूं ॿुधाईंदई अबे अम्मा खे कुझु बि न ॾींदे न पोइ बि अबो अम्मा ज़बान सां पारा था कनि उन्हनि पालियो आहे उन्हनि लोड़ियो आहे
रात जो ओजादा ॾींहं जो जनवरी जे महीने में वटे पोइ बच्चनि जे करे लोड़ींदो पाणी काईंदो जून जुलाई में वटे पोइ मज़दूरी कंदो त मुंहिंजा बच्चा सुखिया रहनि उन अबे जे तोखे गर्मी जो क़दुरु न उन अबे जे तोखे सर्दीअ जो क़दुरु न आहे सियारे जूं ॾुघियूं रातियूं जीजड़ पई जागे पई तोखे उन वेहक जो क़दुरु न जंहिं रिलकनि ते पेशाब पियो करे आलन रिलकनि ते जीजल सुम्हे पई तोखे सुकनि ते सुम्हारे पई तोखो इहे सभु ॻाल्हियूं विसरी वई ओ मुसलमानो अल्लाह जो वास्तो अथव अल्लाह जो वास्तो अथव सॼी दुनिया लालच वारी सॼी दुनिया लालच वारी जेकॾहिं बग़ैर लालच जे आहे को अबो हूंदो आहे बि अम्मा जीजल हूंदी आहे शाम जे टेम ते शिकार पुॾो मोटी ॾे घरवारी चवंदई सौदो वठी आए अलाए कोन वठी आए बच्चा चवंदई शइ वठी आए अलाए कोन वठी आए अबो चवंदई पघार मिलई अलाए कोन मिलई अम्मा जीजल लठ जे टेक ते तुझे भरसां बीह करे लफ़्ज़ हे चवंदई सदको वञाए गबो खाधो थी अलाए बुख ते आयो आहे सदको वञाए गिरो खाधो थी अलाए बुख ते आयो आहे छो पई पुछई 9 महीना हुन पेट में सांडियो थी इनखे गणती न थींदी ते ॿियो कंहिंखे इन माउ ते लठियूं बीहा इन माउ ते कुहाड़ियूं बीहा वाइदो कयो अबे अम्मा जे कदमनि में किरी बि परचा हज खटणो थी अबे अम्मा जे पेरनि में हज थी जन्नत खटणी थी अबे अम्मा जे पेरनि में जन्नत थी नबी से फरमाया हुमा जन्नत का नारो का फरमाए जन्नत भी इते थी जहन्नम भी इते थी वो तुझी मर्जी अबे अम्मा के गाड़ियों ॾेई करे धिका ॾेई करे अबे अम्मा के गाड़ियों धिका ॾेई करे वरी बाह मथे के दिना जेके वञी चवणो थो चओ बाह मथे न कर खान हो ॾाढो उन केतिरनि जा कंध हेठि कराए हिकिड़ी चयो अमड़ जी ॻाल्हि ॿुधाए पोइ दुआ था करो जब काफी थी वियो अमड़ के ज़ालिम मां वाक़ियो पढ़ियो अमड़ के ज़ालिम दरा जे टेम ते सर्दीअ वारे मौसम में धिका ॾेई घरों कढियो अम्मा जीजल रोई करे साम्हूं चौकीअ ॾे आई पुलिस वारे चौकीअ वारे इंचार्ज अम्मा खे रोंदे ॾिसी करे पुछा कई अम्मा ॾे ख़बर अदरा जे टेम ते रोंदी आई छा हक़ीक़त आहे अम्मा चवे थी कहिड़ियूं हक़ीक़तूं ॿुधायां मूंखे पंहिंजे सॻे पुट धकाणी धिका ॾेई घरों कढी छॾियो आहे अम्मा अदरा जे टेम ते तूं घरों कढी छॾे हा ओ चौकी चा चवे त मां हितरे वे हाणे जो हाणे तुंहिंजे साम्हूं ॿधी करे सज़ा थो ॾियांसि बंगुलान जे ॻोठ वारा अम्मा जा लफ़्ज़ त ॿुध अम्मा जे रहम ते नज़र त कर चवे सिधी पई चौकी इंचार्ज खे अम्मा जीजल थी चवे ॿधजांइसि भले पर मुंहिंजे पुट खे हथ कड़ी न हणजांइ अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अदरा जे टेम ते सियारे में जेके पुट मार ॾेई घरां कढी छॾियो चवे सिधी ॿधजांइसि भले पर हथ कड़ी न हणजांइसि ॿधजांइसि भले पर धकु न हणजांइसि ॿधजांइसि भले पर गारियूं न ॾिजांइसि अम्मा जे तोखे घरों धक हणी कढियो उन जे लाइ सिफारिश करे छा कयां पोइ बि त मुंहिंजो आंदो आहे छा थी चवे छा कयां पोइ बि मुंहिंजो आंदो आहे सूबेदार हुनखे ॿधी आयो उनके सिपाही के जॾहिं ऊंधो लेटायो त ख़बर पए माउ खे मार कीअं ॾिबी आहे सिपाही जे हटी परे बीहो तव्हांजो वास्तो ई कोन्हे मां पंहिंजे बच्चे खे माफ़ करे छॾियो इन माउ सां लेखा इन माउ सां जहिड़ा इन अबे सां जहिड़ा अबो अम्मा त बच्चे जे मुंहं में छड़ो ओ तकलीफ़ वारी निशानी भी न ॾिसी सघंदा छो असां एॾा ज़ालिम थी वियासीं छो अबे जो क़दुरु असां वटि हलियो वियो छो अम्मा जो क़दुरु असां वटि हलियो वियो मां त चवंदो आहियां
बीमार अथव घर में पया अथव को भी रहमत अथव को भी हथ खणी रब के पार तू तकंदव ॿियो केरु पार तकंदो रब के असां जहिड़े ॾोहिन जी नाफ़रमान जी गुनहगार जी केरु रब के पार तकंदो मिठड़ो मुहम्मद हुयो उहो भी हलियो मिठड़ो मुहम्मद पार तू करे पो अल्लाह मगफिर लि उम्मती अल्लाह मगफिर लि उम्मती ओ मुंहिंजा रब मुंहिंजे ॾोहिन जी पार थी मुझे गुनहगार जी पारत थी मुझे ऐबदार जी पारत थी महबूब वयो वरी पारतू करण वारा अबू अम्मा हुया अल्लाह मुझे बच्चन जी पारत ये वयो केर पारतू कंदो दुनिया वारो अल्लाह जो वासित अबे अम्मा सा नफ़ अल्लाह शल्ला मुखे भी इन गालन ते अमल करण जी तौफीक अता फरमाए रब पाक अवां के भी इन गालन ते अमल करण जी तौफीक अता फरमाए कुल शही पढ़ो जेके भी न ॻोठ जा इर्द गिर्द जा वॾा वफ़ात करे विया ही दुनिया छॾे विया उन्हनि जे रूहनि जे ईसाले सवाब जे लाइ टे दफ़ा दुरूद पाक पढ़ो के वीचारा बीमार आहिनि के वीचारा मजबूर आहिनि के औलाद जे मसइले में फाथल आहिनि के ज़िंदगी जे मामलनि मसइलनि में के बीमारीअ में के रोज़गार जे मसइले में फाथल आहिनि किन दुआ जे लाइ चयो आहे किन न बि चयो आहे समूह जे लाइ कंहिंजी ख़ैर जी दुआ बरकत ला पंहिंजे अमल जे ईसाले सवाब जे लाइ ख़ैरात कई आहे या भाउ चवे तो पाण में जहिड़ो बि लॻो पियो आहे समूह जे लाइ ख़ैर जे लाइ दुआ हो तो रब से पंहिंजी बाज फरमाए कर दवा اللهم صل وسلم على حبيبك الكريم كله اللهم وصل هذا الثواب لأرواح جميع المسلمين اللهم اغفر لهم اللهم ارحمهم اللهم اجعل قبرهم روضة من رياض الجنة رب ارحمهما كما ربياني صغيرا رب ارحمهما اللهم اشف عافنا وارض عاداتنا وأد ديننا اللهم انك عفو كريم طيب العفاف اللهم انك عفو كريم طيب العفاف اللهم اشف شافي لا شفاء الا شفاء لا شفاء الا شفاء اللهم انصر من نصر دينك اللهم تقبل منا اللهم اكرم من اكرمنا واستر من سترنا اللهم بارك له فيما رزقنا بارك له فيما وصلى الله تعالى على خير خلق محمد وآله وسلم اجمعين لا اله الا الله